11 दिन ऐसे चले गए कि लगत नहीं कि पति जी जो है 11 दिन में जावत हे, ऐसे लागत हे कि 2-4 दिन रहिस हे, ओकर बाद जावत हे, इसने लागत हे। अब पितर पाख लग गए, तो आप मन ला पितर पाख के बहुत गाड़ा गाड़ा बधाई। पितर देव जो है, सब घर पितर देव ला मानथे, तो आप मन ला पितर देव के बहुत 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 गाड़ा गाड़ा बधाई। अपन पितर देव ला बढ़िया से बरा सोहारी खवाओ और आशीर्वाद पाओ। संगवारी हो, आप मन जम्मो जान बने रहो। संगवारी हो, आप मन देख सकते हो, डीजे में निकल चुके हैं गणपति विसर्जन होता। तो श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो, जय जय श्री गणराज, गणपति बप्पा मोरया। आप मन दर्शन करो गणराज जी के। संगवारी हो, ये हरे हमर गांव के, आप मन मोर ब्लॉग में जाके देख सकते हो गणपति कहाँ रखा है, फुल डीजे वीजे के साथ। संगवारी, आप मन तो जानते हो कि डीजे के आवाज में कॉपीराइट लग जाथे संगवारी, एकर कारण से मैं ह आवाज ला म्यूट कर दे हूँ। साथे साथ सॉन्ग जो है मैं अपन ब्लॉगिंग वाले सॉन्ग डाले हूँ। सब किचिक किचा हो बिकट नाचत कूदत जात रहिस संगवारी हो, एकदम झजा वजा लहरावत रहिस हे फगवा वाले। तो श्री गणराजाय नमः आप मन ला बोल देथों, काबर कि गणपति बप्पा जी जावत हे, चाचा अपन घर के गणेश ला लइस, ओकर बाद रखिस हवे जे संगवारी मोर ब्लॉग में आगे में ही वो लइका ला मोर साथ जावत रहिस हे। ये जगह संगवारी बम जो है मसाला ला बम से जलिस, एकदम खतरनाक जलिस हे। एती डीजे जो है संगवारी मंदिर तरफ से गिस हे। उतने समय संगवारी बादर भी गरजत रहिस हे, तेकर सेती आवाज थोड़ा आवत हे, तेकर कारण। अब वो संगवारी हो, तरिया जावत हन, तरिया में गणेश ठंडा होवत हे। सब ठेला में, कोनो डीजे में, कोनो गाड़ी वाड़ी में, बड़े बड़े गाड़ी में लावत हे। और तरिया साइड नहीं आए संगवारी हो, काबर कि खंभा जो है रास्ता में हो जाथे और डीजे भी नहीं आत बने। और नोनी मन मोर साथ जावत हे। चल जय जोहार कर दो सब झन ला। गणपति बप्पा। लइका मन साथ अभी ये ब्लॉग बनत संगवारी हो आप मन के बीच, अउ हमन हा पहुंच जथन शीतला माता मंदिर। ये संगवारी हो एकदम तरिया भरे हे, अउ वहाँ दे ट्यूब मन में सब गणेश विसर्जन करत हे। घर वाले मन सब कर डले हुई, काबर कि आज पितर भी लग जाथे, त संगवारी हो पितर जैसे लगथे त घर के जो गणपति रखे रथे वो विसर्जन कर दिए जाथे। अउ ये दे शीतला मंदिर पहुंच गेन। अब शीतला माता के दर्शन करबो। अउ नोनी मन साथ गणेश विसर्जन घलो के, अउ शीतला माता के आप मन दर्शन कर सकथो। हमर गांव के शीतला मंदिर जस्ट पितर के बाद संगवारी हो, हमर गांव में जोत जंवारा, ओकर बाद बाना सांगा के साथ विसर्जन होथे। तो आप मन अगर नहीं देखे हो, मोर ब्लॉग में देख सकते हो, आप मन ला जंवारा विसर्जन भी देखे ल मिल जाही, साथ साथ शीतला मंदिर के दर्शन। अउ वो डहन ले आवत हे गणेश भगवान, अउ अभी शीतला मंदिर तरिया में आज विसर्जन। संगवारी हो, अगर आप मन ला तौरे बर नइ आए, यानी कि तैरे बर नइ आए, तो आप मन कभी भी तरिया नदिया में मत उतरू। काबर, जब तैरे ल नइ आए संगवारी हो, पानी में बच पाना बहुत मुश्किल होथे। अभी फिलहाल हमर शिवनाथ नदी में दो तीन कांड होगे, अइसने सुनत डूब के मरत या आत्महत्या। लेकिन आप मन से आगाह कर देथों कि आप मन अगर तरिया नदिया, अभी भादो के महीना संगवारी पानी भर जाथे, ये जगह चाचा नरियर फेंकत रहिसे, ओकर बाद संगवारी हो बादल फुल गरजत रहिसे, बिजली मारत रहिसे। अउ ये डहन गणपति जी महाराज के जो लकड़ी रहिसे, मतलब ते मन निकाल के बांस ला बांधतिस, काबर कि वो ट्यूब में ले जाना है। ओकर बाद संगवारी हो, ये जगह गणपति महाराज संग फोटो खिंचाई चालू होगे, सब झन फोटो खिंचावत हे। अउ ओ तीरन गणपति महाराज जी ला भूमि में लाके मड़ाइस, यानी कि 11 दिन जो है गणपति महाराज रहिथे, ओकर बाद आरती पूजा होइस संगवारी। आरती पूजा के बाद गणपति जी महाराज जी ला ठंडा करे बर ले जात, तब देख सकते हो भैया मन जो है ट्यूब में, जेला तैरे ला आथे भैया वही ले जावत हे, हमन तो दूरिहा से देख ले। तो आप मन ला सादर गणपति बप्पा मोरया अउ गणपति जी ला अगले साल के आमंत्रण। अउ ये जगह संगवारी हो, अउ डीजे जो लगे रहिस गांव में, वहू मन निकल गे रहिस, रात में निकलिस हे, अभी करीब करीब 5-6 बजे अउ निकलिस हे, तो लेट हो गे रहिस हे, अउ आराम से निकलत रहिस, फुल नचई कुदई चलत रहिस हे डीजे में। तो आप मन जानथो कि डीजे के आवाज में कॉपीराइट लग जथे, एकर कारण से म्यूट कर दे हूँ। तो आप मन देख सकथो फुल नाचत हे, अउ मैं ऐसे सॉन्ग अपन से डालथों संगवारी हो, एकदम डीजे सॉन्ग नहीं डालत हूँ। अउ फुल वेशभूषा के साथ गणपति जी महाराज ला विसर्जन करे बर ले जावत हवे। फुल नचई चलत रहिस संगवारी, सब झन बिकट नचई कुदई चलत हे, एकदम छत्तीसगढ़ी गाना मन में नाचत रहिस हे। अउ गणपति जी महाराज पीछे तरफ, ओला भी सजा के बहुत अच्छा लगिस। एमे जो है संगवारी दानव संगवारी हो, ये हरे तीसरा डीजे, यानी कि तीसरा नंबर के तीन डीजे आज देखे हो संगवारी विसर्जन में। बाकी तो सब छोटे छोटे गणपति ल जो है तरिया में विसर्जन करिस हे, इसी ठेला साइकिल में ले जाके। लेकिन ये तीन गणपति अभी हो हे, ओकर बाद 2 अक्टूबर को अउ रखे संगवारी, जेमे चार पांच मूर्ति अउ होही। ओकर साथे साथ फुल बड़े बड़े जो साउंड हे, डीजे हे, ओमन आही जेवरा सिरसा दोनों गांव में लगे 2 अक्टूबर को। अउ साथे साथ एती पूरा देख सकते हो, फुल माहौल बना दिस महावीर मंदिर कर, फुल डांस चलत रहिस सबो झन के। तो आप जम्मो झन ला बताना चाहूँ संगवारी, आज के ब्लॉग कैसे लगिस हे तेला जरूर बताहू, मया दुलार बनाहू। अउ आप मन ला पितर देव के बहुत गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी, मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।